दुलार कहाँ है? दूर हट जाना तो, ए, दूर हट जाना तो, दूर हट जाना। अच्छा, भी नाच। काला लगा, टमाटर ला लगा संगवारी हो, देखो। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत है हमारा आज के एक नया व्लॉग वीडियो के साथ। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करो, बेल आइकन के बटन ला क्लिक करे बर मत भुलाओ। और संगवारी हो, आप मन ला होलिका दहन के बहुत बहुत शुभकामनाएं। आज है होलिका दहन। अउ संगवारी हो, ए साल बहुत बेकार लगत हे, काबर कि होलिका दहन के दूसरा दिन होली रहिथे, त ज्यादा मजा आथे, है ना रे? अउ संगवारी हो, एक दिन गैप के बाद होली है, फिर भी ओके है। स्कूल के छुट्टी वाले मन ला मस्त छुट्टी भी मिले होही, है ना? अउ हमन संगवारी हो, अभी आहन आलू चिप्स सुखाए बर। होलिका के दिन हमन आलू चिप्स बनात हन, काबर कि आलू हो गए सस्ता, अउ बनाना है आलू चिप्स। ये दे बनावत हन, मतलब सुखावत हन गा, मम्मी बनात रहिस हवे। तो संगवारी हो, हमर घर कर होलिका दहन, मतलब होलिका जलही, तेला आप मन ला दिखाहूँ आज के व्लॉग में, ठीक है? तो आप मन बने रहो व्लॉग में और मिलथन आप आगे। देखत हो का करत हे अपन चेहरा में। अभी होली आने वाला है, वो तो इसने लगात हस, का होही तोर शकल के? नहीं, ये क्यों? मैं खेलो ही नहीं। संगवारी हो, कहाथे खेलो नहीं, दिखाऊँ आप मन ला होली के दिन खेलथे कि नहीं, ठीक है? लबरही, लपरही है हने। काला लगा, टमाटर ला लगा संगवारी हो, देखो, दिखाया टमाटर ला। पागल हो गए ट्री है। स्किन केयर कर रहे हो, ये क्या कर रहा है हमारे घर का मिस्त्री? हमर घर के नेता है संगवारी हो, और संगवारी हो, बने रहो व्लॉग में, दिखाबो आप आगे। एक से एक सीन होथे हमर घर में, दिखाऊँ आप मन ला आज के व्लॉग में पूरा, ठीक है? ओके। संगवारी हो, अभी हमर घर आए है मोर बड़ी मम्मी के बेटी निक्की साहू। कौन कौन चिन्हथो एला कमेंट में जरूर बताओ। एकर मम्मी, एकर भाई वाई मन देखत होही तो बताहू ना कमेंट में। नहीं। तो संगवारी हो, आज मैं एकर घर जात हो, एकर रूम ला दिखाहूँ आप मन ला। ओतका तो ले अकेला बैठे संगवारी हो, बेचारी का करबे, दुख है न नोनी। चलो संगवारी हो, फिर बने रहो व्लॉग में, आप मन ला दिखाहूँ। अभी हमन उतरे हन और निक्की ह खौली ही हमर बर जावत हे। ले ना, जो भी लेना है। नहीं खाए रे। ए संगवारी। फ्रूटी। अरे संगवारी, देखो, खौले डरिस निक्की। खौले। चलो। करे का रे घर? पास में ठीक है ना भैया? संगवारी। चलो। रास्ता में कभी नहीं आया, एकरे सन आवा था। दूर देश। फाइनली संगवारी हमन आ गे हन एकर घर। अउ ये हरे इहाँ रहिथे निक्की दे जात हे। चलो, चलो। ये तो मोला आई नहीं, दूसरा हरे ना। ये दे संगवारी हो। अभी चलथन हमन एकर रूम में। चप्पल लेके? तुम्हारा चप्पल निकाल के लगे। ऐसे नहीं है। ये देखो संगवारी हो, अकेला बाहर में कितना अच्छा लोकेशन है। ये नवा घर हरे संगवारी हो। ये किचन हरे का। ये दे। इहाँ रहिथस? संगवारी, उतना बड़े रूम में अकेला रहिथे। एकर संग एक झन दीदी भी रहिथे संगवारी हो। वो आज नहीं है। वो आज नहीं है। कदे तुमन अत्ता दूर में काबर रहिथव? अपन अपन बेडरूम। अरे, थोड़ा प्राइवेसी। संगवारी हो, देखे तो एकर दीदी के बेड यहाँ दे, एकर बेड यहाँ दे। शादी हो गया ना, तेकर सेती बात करे लगथन फोन में। अच्छा, ते नहीं करस? अरे नहीं। संगवारी हो, बने रहा, दिखाथन आप मन ला आगे। पानी पीबे ते पानी। एक ये पहली से रहिस कहीं, हाँ? हाँ। ये तो संगवारी का टेडी बियर तोरे हरे करे। हाँ, उधर मत है। ये तो बढ़िया है नहीं? कैसे लगिस संगवारी हो, अपन कमेंट में बताओ। अच्छा है, एकर घर मस्त लगिस हे, मस्त बड़े से रूम भी है। और एक काबर आहे संगवारी हो अत्ता दूर, तेला आप मन ला बताहूँ, एकरे मुँह सुनहू, ठीक है? बने रहो ब्लॉग में आप मन। संगवारी हो, अभी हमन खात हन आइसक्रीम, ये देखो। और संगवारी हो, व्यू दिखात हँव आप मन ला, गाँव टाइप लगत संगवारी हो, भिलाई सिटी। ए, कदे है? पानी टंकी वाले। हाँ। यहाँ पास आत होही। संगवारी हो, अभी बस अच्छा लगत ना, एकर घर है, बस अच्छा लगिस हे मोला। अउ एकर मम्मी पापा, बहुत अच्छा है रूम, हाँ। मजा आ गया। मजा आ गया एकर रूम में। ये वाला व्यू एकदम मस्त लगा संगवारी हो। ट्रेन में बैठे तो ऐसे वाले फील होवत हे। हाँ, लगत ना। शाम का अच्छा लगता है। यहाँ आराम से टाइम पास हो जाथे, अकेला रहिथे तब जाथे। बढ़िया है संगवारी हो। एमन में रथे ना सब। तो कहाँ है? तो घूमे गए सब अपन। तो चलो संगवारी हो, महूँ खात हूँ आइसक्रीम, ये तो खाए लग गे, मोला नहीं पूछत हे। संगवारी देवत हूँ। तो हमर डहन बनावत हे मन होलिका। ए नान नान टूरा मन होलिका बनाए हे संगवारी हो, देखो तो। ए दादू, कुछ बोलना चाहता है? क्या बोलना चाहता है? होलिका जलात हस? अउ कुछ? शाम का नहू का संगवारी हो, ये मोर भाई है, यहू एकर मन संग शामिल है, वो होलिका तैयार हो गए हेवे, रात को जलही तो आप मन ल दिखाहूँ, अभी बस देखिए, चल। एमन धरत हो ये ट्री झूल। हमर घर कर पूरा देखत हो, पूरा गंदा हो गए हेवे। मैं घर बनात हूँ, संगवारी हो, देख सकत हो, हमर घर डाहन पूरा हे हो गए हेवे। चलो संगवारी हो, चिप्स निकालथन, चल। चलो संगवारी हो, छत साइड चलथन, चिप्स निकालबो। आ रील्स बनाबो। मैं तोला देखत रहेंव, कैसे नहीं आहस कहिके। मोला, मैं और बोले, मोला लगिस हे वो ते नहीं बुलाहस, मैं कैसे चल दो, इसे कि बुलाए लगिस हे वो, इसे कहा। तो आज सब तो मैं ते भरा रहितेस, मैं अपन काम ला करते हूँ, इसे कि। तो संगवारी हो, चलथन, देखत हो एमन ह होलिका जलावत हे। ए गाड़ी दे संगवारी हो, एकर वायर ह जलही नहीं, देख पास पास में हे त, ते एमन ह मानत नहीं हे ऊपर में करत, लेकिन फिर भी उतना पास नहीं हे। हमन ह संगवारी हो ज्यादातर एंजॉय ना छत से करथन, जान नहीं हे। शुरू से आदत नहीं हे ना ज्यादा बाहर निकले करके ना, जान नहीं हे। और फाइनली ये घर ह अतना बने हे अभी। ये पूरा घर के ईंटा संगवारी इतना सारा बचे रहिस हे। हमरो घर जब बने रहिस ना, त ईंटा अतना सारा बचे रहिस, अतना पूरा घर ह ओकर आधा कंप्लीट हो गए हेवे। अभी नया ईंटा ल मंगाए च नहीं हे नया। और संगवारी हमर चिप्स पूरा पपड़ा गया है। पूरा चिप्स संगवारी ये दे सुखा गया। ये दे संगवारी सुखा गे घलो। निकालो गाइस। थोड़ा हेल्प कर देथन संगवारी। निकाले के जरूरत नहीं है, इसने हो जाही। हाँ, वो साइड हा निकल गया, ये साइड हा नहीं निकली। हम लोग निकाल देते हैं। मत हे कर, टूटे ही ना, आराम से। नहीं टूटत हे। हाँ, अब एती थोड़ा से धरे हे एला। अपन बनात हो कि नहीं बनात हो संगवारी हो, चिप्स विप्स, कमेंट में बताओ, हमन तो बनात हन। अउ संगवारी हो, मैं मेकअप वाले डाले हूँ, देखे हो कितना झन लिंक मंगत हे ओकर। सही में संगवारी हो, एक बार मेकअप करके देखबो हमन ह कैसे लगथे। करबो का? चल तो अभी थोड़ा देर बाद। अभी नहीं, कल सुबह करबो। नहीं, कल मैं रील्स बनाहूँ। सुबह ज्यादा अच्छा दिखी ना। तो एक काम करहूँ ना, मैं कल रील्स बना लूँ। हाँ, ठीक। तो कर लूँ संगवारी हो, लगा के ना आप मन ला मैं दिखाहूँ कि एक्चुअल प्रोडक्ट कैसे है। वैसे तो अच्छा है, मोला ऐसे लगथे अच्छा है ये ओमा। थोड़ा बहुत मेकअप, जो मेकअप फिक्सर रहिथे ना संगवारी, वो मार के देखे हूँ तो ना एकदम लिक्विड नहीं रहिसे। जब मीशो वाले बहुत सारा यूट्यूब में ना मैं ऐसे देखे हूँ कि ओमे सब बोलथे कि पानी जैसे रहिथे ऐसे करके, लेकिन ना संगवारी हो, फेस में लगाए के बाद ना तुरंत सूख गयो। मेकअप फिक्सर ही हरे। और वैसे तो हमन कभी कुछ यूज़ नहीं करे हन, पहली बार मंगा के देखे हन, शादी वादी में जाना है तो एकर सेती मैं ह मंगा ले हूँ ओला, काम आही ऐसे करके गा। और पहली बार हरे कि हमन ह मेकअप करबो, ऐसी यूट्यूब से देख के सीखथन संगवारी हो। और पहली बार पक्का व्लॉग लाबो ना रे, पहली बार हमन खुद से मेकअप करबो त। हाँ संगवारी बिलाई हो। तो देख कैसे बैठे। संगवारी हो, बिलाई मोला कहात कहात हो, बिलाई बैठे संगवारी हो। कैट बोलते हैं इसको, हम छत्तीसगढ़ी में बिलाई बोलते हैं इसको। संगवारी हो, बिलाई व्लॉग ले लेते हैं। Hi guys, hello, how are you? संगवारी हो, देखा थे बिलाई है, शेर टाइप दिखथे संगवारी हो पूरा नहीं। हेलो, हेलो गाइस, देखो ना, देखो ना गाइस, संगवारी हो जावत हे बेचारी, डर्रा गे संगवारी हो। मैं तो खुद भी कहात रहूँ मोरे ना। ये निकल गे चिप्स ह। एती थोड़ा थोड़ा फिर भी बचे हे। एक कन होथे संगवारी हो, अतना कन रहिस, लेकिन कतकी कन होइस देखत हो। अभी भूंजबो कहिस का माँ? त कब भूंजी गाइस? ए जतका कन होइस संगवारी हो। त संगवारी हो, चलो आगे दिखाथन आप मन ला। होलिका जलही त आप मन ला दिखाहूँ मैं, हाँ, ठीक है। हमर डहन लइका मन ह मस्त होलिका जलावत हे ए टाइम। हर टाइम करथे। मोर भाई अच्छा बड़े हे लगत मोला तो, बाकी मन सब छोटे छोटे हे, तो मन होलिका जलात हे। अभी तो आप मन ला दिखाहूँ मैं, एक बार वो दिखा देथों। तो कैमरा के प्रोग्रेस अभी कहाँ तक होहे? ये दे, अभी यहाँ तक होहे संगवारी हो, बेचारा मन अभी बनात हे। तो सोचत हूँ कि हमू मन चल देबो सहानुभूति दे। हमू मन थोड़ा मदद वदद करे बर चल देबो संगवारी हो, पूजा पाठ करे बर। तो आप मन बने रहा व्लॉग में, दिखाबो आप मन ला आगे, ठीक है। ये संगवारी हो, अभी रात के टाइम हो गया है और अभी ना होलिका जलाए के तैयारी चलत हे। और ये दे, ये मन बजावत संगवारी हो। ये मन देखइया हे संगवारी हो। और हमर मोहल्ला में ऐसे हो संगवारी हो कि ये मन ना एक जगह नहीं रह सके, एक डहन एती जलात, एक डहन एती, ये तो थोड़े दूरिहा में होलिका जलात एक ठन। शहर में इसने संगवारी हो, 10 जगह होलिका जलथे, पीछे गली में अउ जलत हे, ओकर पीछे गली में अउ जलत हे ना मम्मी? तुहर मइके में होत रहिस वइसने? ये पहली बार देख रहे हो क्या तुम? नहीं, एक जगह जले। हैं? 24 साल हो गए देखा। एक जगह बजा रहे ना। 24 साल हो गए संगवारी हो शहर में देखत मोर माँ ला 10 जगह जले। ये मन कॉपीराइट ला दी। मैं जब से आऊँ तब से यही जलथे। यही कर। वहाँ पास भी चले। हाँ, मतलब, संगवारी हो, हमू मन जाबो पूजा उजा करे बर। संगवारी हो, असली होलिका। हम लोग अकेले नाच रहे, नाच रहे गाइस। संगवारी हो, होलिका वहाँ तो जलत हे, एमन बाजा बजात हे, हमर तक सुनाई दे, कान तक। का मन हा पैर हाथ में, अपन पैर हाथ में नाचत हे, नाच ना गाइस। संगवारी हो, प्रैक्टिस करत हन होली के। देखो, एक नंबर व्लॉग आही मस्त होली के, नहीं, फुल धूम मचाना है, फुल नाचना है संगवारी हो। जिंदगी में का रखे, गम तो आते रहता है। संगवारी, संगवारी, मोर नखुन से कर गला कोंटा आगे गलती से। नहीं रे, देम होइस होही, अइसे करे हूँ तो। चल नाच भी नाच। ये संगवारी, यहाँ हो रहा है अभी। का कर संगवारी, ये मन ना जलावत नहीं, हमन ह इसने बैठे हैं, खड़े हैं, देखबो, देखबो, जलाही कैसे कहिके मन देखी। काले संगवारी हो, मोर पेपर हमें पढ़े बर छोड़ के, अभी तक मोर दू ठन लेटर याद है। का हो जाती? दू ठन लेटर। का हो जातिस? मतलब दो ठोक लेटर याद हो जातिस, तेला छोड़ के मैं हा एकर मन के संगवारी, आज का होइस पता है? आज हमन प्रमोशन वीडियो बनात रहे ना, वो मीशो पर आप मन देखे हो इसे। कौन से? हाँ, हमन जो मेकअप किट वाले आए रहिस ना प्रोडक्ट, तेकर वीडियो बनात रहे। वो वीडियो 100 बार में बनिस होही, अगर आप मन ला मैं दिखाऊँ ना, तो ओला ना मैं रिमाइंड करके जो वीडियो बनाथे वैसे बना के डालूँ। एक एक घंटा मोर वीडियो बनिस हे, बोले नहीं पात रही संगवारी हो, कमजोर है ना लड़की है। अच्छा, वो वीडियो मतलब काटे नहीं हस का? मैं चालू करके फिर बंद करत जात हूँ। चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, मन बनाते। तो संगवारी हो, हमन ला अवसर मिले हे रे अभी पूजा उजा करे के, ओकर है नहीं कोई, तो हम ही मन करबो। अवसर ला का बोलथे इंग्लिश में? मौका। मौका, अवसर। संगवारी हो, चलो, ये देख, फूल कांच के थाली में करथन। छत्तीसगढ़िया मन फूल कांच के थाली में ही पूजा करथन। तो जल्दी जल्दी आरती वारती सजा देथन संगवारी हो। हमर पूजा रूम आगे, जय भगवान। ये हमर कृष्ण भगवान है, मोर मधु है, एल सजा है। और दिया लाना, दिया, दिया का जगह रखा है, कोई जलाए मत ना बोल। चूल्हा पर। चूल्हा? अच्छा। कते पर चूल्हा ही संगवारी हो। कहाँ है चूल्हा? आई? कहाँ है? कहाँ? चूल्हा रहिस ना जहाँ पे, ओकर ऊपर में खिला है ना, वहीं पे टंगाए थे। तो देखो, अरे संगवारी हो, एक ठे कागज है वो। अच्छा, मही अंदर ही संगवारी हो देबे। संगवारी हो, एमन हरे कार्यकर्ता मन है जो बनात हे बे। फुल होली खेले हे दादू ह। चलो संगवारी हो, बनात के सजाथन अभी। माँ, एक फूकना बस। अरे, दू तीन ठन, ये लो। रहा, मैं तेल लात हूँ। फूल नहीं है ना संगवारी, रात हो गई ना, तो पहली पता रहिस हे गा, लेकिन हाँ, वही मन कर डरथे हर साल। ए साल बेचारा मन साथ कोई नहीं है, मन दो पार्ट में बंट गए है ना करके, तब हमन करे थे। पूजा पाठ करे के मौका मिलथे, छोड़ना नहीं चाहिए बोलथे। मैं जल्दी आ। अरे देखो, ए साइड होलिका जलत हे एक ठन, अभी ये ह जलना चालू हो गए हे। और थोड़ा दूरी में एमन जलात हे, तभी एती खन नहीं जले हे, तो आप मन बने रहो ब्लॉग में, दिखाबो। ये दे अभी लोटा में पानी भर बर जात हन। चलो गाइस, ये मेरी मम्मी है। कटोरी में भर लेव ना। चलो संगवारी हो, चलो। अभी फाइनली ये दे हमन ह अभी पानी वानी भर दे रहे हैं। और हरे संगवारी होलिका तो एकदम एकर ना अंधियार अंधियार दिखत हवे। फाइनली बिट्टू ह जलात हे। अभी तक जले नहीं है। अरे यास्मीन दीदी, तो राखी जैसे लाल हो गई वो। गिर गए हो। कम। आई फ्लू हो गए। आई ऐसी आँख देखा दो भैया। हाँ संगवारी हो, हमर क्या बोल सकते हैं? ए, तेरा आईडी क्या है रे? नाम चेंज करते रहती है। सी का। हाँ। सीजी क्यूट माही। सीजी क्यूट माही नाम है तेरा रे माही? आईडी का। अगरबत्ती जलाओ। संगवारी, हमर मोहल्ला से रे, हमारे आदि, इसको तो जानते ही होंगे। ये मोर भतीजा है। अरे, वो भी लगा दी तो। नहीं है ना, एक गाल में दे, एक गाल में लगा दी संगवारी, आप देख सकता हो अपन। देख सकता। देख सकता हो आप। सतनामी भाषा बोल रहे हैं। एक गाल में, दूसरा ये गाल में तो हमें नहीं तो रे। जुड़वा टू। संगवारी, आप मन ला जुड़वा कोती होए। एकर शकल ला देखो, ये दे। हो, एक झन के ला दिखा। एकर ला दिखा संगवारी हो, दोनों झन सेम दिखथे, मैं जुड़वा। बस हरकत अलग हे। वो हल्का, हरकत अलग हे, हलकट बोल दी। ए हाँ, ए सीधी हे, एक झन आवे हे थोड़ा। दोनों एक ही बराबर है। नहीं, ये शरीफ है वो। हाँ, वही तो बोल रही। कोई शरीफ नहीं है। जल गे रे संगवारी, ओकर आगी घुंघवा गे हे। संगवारी हो, ये हमर छोटी होलिका हरे। मजा आथे, हैप्पी होली बोल दे नोनी। संगवारी, हैप्पी होली कहाथे। मोर भतीजिन हरे संगवारी हो, नानचुन। नवमी का। एला जानते छो संगवारी, मोर आईडी में आते रहिथे। पूजा करो। चलो, पूजा करो ना गाइस। हैप्पी होली, हैप्पी होली। चला के। तो संगवारी हो, अभी मधु जलात हे। वही डर लग रहा है, तार ऊपर है। पापा बोल पहले। कैसे लगा? अकेला अकेला घूमते हैं। उल्टा घुमा के। अरे वाह। ले ना रे, घूमो ना। चल बे। वाह, कैसे घूम रहे हैं रे बाबा। हम ऐसे घूम रहे हैं, ये ऐसे घूम रहे हैं, वाह। चल, हो गया। तो गड़बड़ है एक तो। ए, ले डाल दिया। अब हट तो भाई, हट तो। पकड़ रे, रुक जा रे, रुक जा बिट्टू, रुक जा। ले ना रे, गुलाल ला कब लगा? चल, चल, लगा। गुलाल कहाँ है? दूर हट जा ना, ए, दूर हट जा, दूर हट जा। बे बिट्टू, ये तार को ऐसे कर। ये दे, हाँ, इसको। हट रे, हमरे धान गिर दिया अब से। तो संगवारी माँ कसम, गुलाल लगा के। देखो कतना जलत हे। हद संगवारी एकदम ज्यादा जल रहे। तार में जाएगा भाई, उसके बाद भी नहीं सुनेंगे। गिरा दे नीचे तक। मत जा रे बाबा। ए, गिरा दो रे, गिरा दो। नहीं जा, बहुत ज्यादा जल चुके हैं। ये तार ला रे। बिट्टू ज्यादा। संगवारी हो गिर गे फाइनली। वो देख ना, वो देख, ऊपर देख ना, ऊपर देख, ऊपर। बहुत ज्यादा जल गे संगवारी हो। वो लुक हे, ओकर से कुछ नहीं। नहीं मामी, एक आज बहुत तो है ना वो। हाँ, गिर गे। ठीक है भैया, खत्म हो खत्म हो गे, कैसे संगवारी हो यहाँ। अगले बार से ना, तब मत अतना बने बनावा बस, है ना? हमन तो बोले नहीं मन ला। अतना बने। संगवारी, फाइनली हमर होलिका जल चुके हे और हम जात हन अब घर। हाँ, भयंकर आँच आत रही संगवारी हो, होलिका में बहुत ज्यादा ही जल गे से हमर बाल में कलर लगा दे हे मन ह, हाथ दे पूरा। तो संगवारी हो, फिर मिलथन आप मन ला डायरेक्टली अब होली के दिन। आप मिटा दिए क्या अपना कलर? ठीक है संगवारी, आप मन ला मिलथन हमन डायरेक्टली होली के दिन, और होली के दिन वाले फुल तगड़ा व्लॉग आने वाला है, फुल मस्ती करथन हमन ह। ठीक है, तो आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर लू अगर नहीं करे हो तो। वीडियो अच्छा लगिस होही आज दिन भर के, तो लाइक, कमेंट और शेयर करिए। अच्छा लगे।